भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। किसा झोला ठा री है, कित जा आई? जाणा कित था देवर, मैं तो अपणा फर्ज पूरा करके आई सूं। भाभी, इस बुढ़ापे में कौन सा फर्ज पूरा कर आई तू? देवर, इब तो सामण चाल्ला सां, इब तो एक ए फर्ज सै कोथळी, वो ए फर्ज पूरा करया हाँ। अच्छा भाभी, कोथळी देख आई है। आओ लखी, थमने तो भेज दी होगी कोथळी, तेरे तो दो छोरे हैं, टेम तै भेज दी होगी थमने तो। ना ना भाभी, ना देख आए हैं, तड़के देख आवांगे, छोरां का थोड़ा टेम ना था। आओ लखी, एक छोरे नै टेम ना था तो दूसरा दे आंदा। लखी, तू मेरे कानी देख ले, मैं विधवा लुगाई अर ना मेरे छोरे हैं, अर फेर भी सामण लाग दिए है ना, छोरी की कोथळी टेम पर दे के आऊं सूं, बाट कोनी दिखांदी मैं। देख आवांगे भाभी हम भी। ठीक सै भाभी, चाल कर ले आराम। ठीक सै देवर। हार गई होगी। और बड़े बुरे दिन आए भाई। देख, दो दो छोरे रहे, फिर भी छोरी की कोथळी नहीं दे के आ सके। अड़ोसी पड़ोसी भी ताने मारण लागे। हर एक उस भाभी निर्मला ने देख ले, बेचारी विधवा लुगाई सै, ना कोई छोरा, अर फिर भी छोरी की कोथळी टाइम पर पुहचावै सै। अर म्हारले बेरा ना कित पड़े रहैं सैं, इन्हें तो कोई फिक्र ए कोनी भाण की। कुलदीप की माँ जिया करती ना, जब तो कोई चिंता ना थी, बेरा ना लाग्या करता, छोरी की कोथळी कौन पुहचा दे सै। उसके जाए पाछे भी तो सारा बोझ मेरे सर पै आण पड़ा। जब तै वो बेटा राजा है ना, सब क्यूं खोस लिया, जमा कंगाल कर दिया। घर की सारी चौधर, और तो और पिलसण के रुपये मिले सैं, उन्हें भी ना छोड़ते, उन्हें भी आते ही खोस ले सैं। मैं करूँ तो करूँ के, इब तो कोई चारा नहीं बच रहा। एक बार छोरे नै और कह के देखूं, धका बात नै मान लेता है। अरे कुलदीप, एक बार उरै आइए भाई। के कहो थे बाबू? ए, वो कुलदीप कित गया बेटी? वो तो बाबू नहाण लाग रहे हैं। एक बार खिंड आइए बेटी, उसने, काम सै उसतै मन्ने कुछ। वो तो बाबू नहाण लाग रहे, उन्हें बाहर जाणा है किते। मन्ने बताओ ना बाबू, के काम था? ए बेटी, तमने किमे चिंता सै के ना, सारे गाम की छोरियां की कोथळी जा ली, अर म्हारे आली का जिक्रा भी कोन्या। बाबू, इब तो कोथळी नहीं जाओगी तो के पटमेली पट जाएगी? थारा बेटा आओ, उसके आगे बात करिए, और मेरे आगे इसी बात ना करया करो। आए, अर वो रामधारी कित जा रहा सै? बाबू, मन्ने के कोई बता के जाया करे, कित जा है, कित नहीं जा है ये। बाबू, के बताओ? अरे कुलदीप, तन्ने किमे चिंता सै के ना? किस बात की चिंता बाबू? अरे, सारे गाम की छोरियां की कोथळी चली गई, अर म्हारे आली छोरी बाट देखे सै कोथळी की। बाबू, मन्ने सारी उम्र का ठेका ले रख्या के? गेरड़ी बार भी कोथळी मैं दे के आया, सकरात पे मैं जा के आया, कोई भी दिक्कत हो बेबे के मैं जाऊं। इब का नंबर बाबू रामधारी का, मन्ने कोनी बेरा। अरे कुलदीप, तन्ने या बात करते हैं कती शर्म नहीं आई रे? अरे, इब तम छोरी की कोथळी ने भी बांटोगे, उसका भी बंटवारा करोगे? अरे उसने कित तै कहूँ, वो के मन्ने कौन सा मिला सै? बेरा ना कौन सी दुनिया में रहे सै? ससुराल जा आपके, बहू ने लेके। बोल, जिब कोथळी देण का टाइम था, जब अपनी बहू ने लेके ससुराल चला गया, उसकी कोथळी तो इतनी प्यारी लागे सै, अर म्हारी छोरी की कोई फिक्र नहीं। मन्ने ना कहिए बाबू दोबारा, ठीक है, दिया। अरे भाई, कह तो मैं तमने कौन से ने नहीं सकता, आखिर गलती मेरी ए सै। टाइम तै पहले मन्ने अपने हाथ कटवा लिए, जमीन जायदाद, घर प्लाट सब किमे थारे नाम करवा दिया, घर की सारी चौधर थारे हाथ में आ गई। अरे मेरी छोरी एक कोथळी की भी बाट देखे सै। अरे यो सब किमे मैं थारे नाम नहीं करवाता ने, तो मेरे आगे पाछे हांडते, अर मेरी छोरी की कोथळी भी टाइम पर जाती। अरे कुलदीप। हाँ बाबू। के बात है बाबू? हम किते बाहर जावां, टोकणा जरूरी हो गया पाछे तै? रुक जा एक बारी। जद टोक दे, कित भी जावां हम घर तै बाहर। रुक जा फिर। ए बेटी, के बात होगी? मैं तन्ने न्यू पूछूं सूं कि कित जाण की तैयारी सै थारी? मेरे सासू का फोन आया था बाबू। अर मेरी साली की एक खोतली, अर मेरा साला जा रहा उड़ै विदेश में, वो आ नहीं सकता। अरे, तन्नै कती शर्म नहीं आई? साली की तो इतनी चिंता, अर बेबे की कोई चिंता ही नहीं। वाह भाई वाह, तमने तो खूब करी। साली की कोथली देण चाल्या अर बहू की लेण चाल्या। बहुत बढ़िया भाई। बाबू, वो इस तै घणी छोटी है अर मन्नै मेरी साली गोदी खिलावड़ी है। तन्नै तेरी बेबे भी तो गोदी खिलाड़ी सै, वा भी तो तेरे तै छोटी सै। शर्म कर ले कुलदीप किमे। बाबू, इसमें शर्म की क्या बात है? मेरी साली की कोथली दे आवांगे अर तेरी बोड़िया की ले आवांगे। जाओ भाई जाओ, कदे लेट होते हो तम अर थारी बस लिकड़ जा। चालो नै, क्यों माथा मारण लाग रहे पूरे। भाभी, आजा बैठ। आओ देवर, बहू छोरा आज गए सैं के कोथली देण? लखी, क्यां तै चिंता में हो गया, हैं? भाभी, के बताऊं, मेरे दो छोरे अर मेरी छोरी की कोथली आज ताईं नहीं पूछी सै। अपनी साली की कोथली देण गए, पर मेरी छोरी की नहीं। बस न्यू ना करो। भाभी, इसा काम कर दिया मेरे छोरयां ने तो। मेरा तो इसा जी करे सै किते कुएं जोहड़ में पड़ के मर जा। ना देवर ना, इस तरह की बात ना सोचियो। तो लखी, तू दे आ कोथली छोरी की, इबे तो तू बैठा है, बहू छोरा की के दिक्कत मानै तू? भाभी, कित तै दे आऊं? लेण देण था, वो सब छोरां के हाथ में चल्या गया। जमीन जायदाद उनके नाम करवा दी। बहू इसी निरभाग आ रही सै, मेरी तो पिलसण नै भी आते ही खोस ले सै। के करूं भाभी, मैं तो एक एक रुपये का मोहताज हो गया, एक एक रुपये का मोहताज हो गया। तू पीसे की चिंता ना करै लखी, अर मेरी दो पिलसण के पीसे धरे हैं मेरे धोरै। किमे तो मैं छोरी की कोथली दे आई थी, अर किमे सै मेरे धोरै, अर ले मैं देऊंगी तन्नै, अर तू कोथली दे के आ छोरी की। अर इसी छोरी तेरी, इसी मेरी, तू कोथली दे के आ, अर तेरे पै हो ना जिब दे दिए। ठीक सै। इब तो इसा जमाना आ गया, अक भाई नै भाण की जरूरत ए कोन्या। भाभी, तेरा बहुत बहुत धन्यवाद, आज तन्नै आण के मेरी लाज बचा दी। देवर, लाज बचाण की किमे बात कोनी, इसी छोरी तेरी, इसी मेरी, अर तू चल्या जाइए कोथली देण नै छोरी की। ठीक सै भाभी। हाँ, अर मैं चालूं। जाऊंगा। मैं चालूं सूं देवर, ठीक सै। ठीक सै भाभी। सालू। बाबू। बेटी, ठीक सै तू? ठीक सूं बाबू। ले बेटी। आ जा बाबू भीतर। चल बेटी। आ जा बाबू। कति गर्मी में आया था बाबू तू भी। गर्मी क्यों होती बेटी, आणा तो था ही। अच्छा बाबू, नू बता, ना कोई फोन करया, ना कोई खबर, नू एकदम क्यूकर आणा होया? बेटी, फोन के करणा होता, घणे दिन हो गया था, तेरे तै मिलण नै भी जी कर रहा था, अर सोचा तेरी कोथली भी दे आऊं, जब आ गया था। मेरे दो भाई रहे अर दो भाभी रही, उनकै होंदे हांसदे भी तन्नै कोथली लेके आणी पड़ी सै, के बात बाबू? ए बेटी, इसी कोई बात ना सै, कोथली तो लेके आणा था, वो मैं लेके आ गया। ना बाबू, किमे तो बात जरूर सै, बतांदे क्यों ना, के बात सै? बाबू, नू दुखी से कुकर होगे? मन्नै बताओ, के बात हो रही है? बेटी, के बताऊं तेरे तै? मन्नै तेरी कोथली का कुलदीप आगे जिक्र करया था, जमा बाट देख के, अर वो भी न्यू बोल्या, मैं तो गैलड़ी पर दे के आया था, इब कर रामधारी दे के जाऊंगा। बेटी, उननै तो घणा गलत काम कर दिया। इब तो वे तेरी कोथली नै बांटण लग गए। बाबू, इतनी बड़ी बात होगी अर तन्नै मेरे आगे जिक्रा भी ना करया, तो आज बात आड़ै तक पहुंच गई। आज भाई मेरी कोथली नै भी बांटण लग गए। बाबू, आज वे इतने गिर गए के अक मेरी कोथली नै भी बांटण की बात करण लग गए। बेटी, रामधारी का तो बेटी 5-6 दिन हो लिया, न्यू ना बेरा कद मैं के गया। अर रही बात कुलदीप की, वो आज अपनी बहू ने लेके अपनी छोटी साली की कोथली देण गया। के कह्या बाबू? आपकी छोटी साली की कोथली देण गया? हाँ बेटी। तो आज बाहण तै ज्यादा प्यारी छोटी साली होगी। अक जड़ै कोथली देणी चाहिए थी, उस फर्ज ने तो भूल गए वे अर अपने अपने ससुराल जाके बैठे सैं। बाबू, उन्नै एक बात और समझा दिए, यो बंटवारा भी बाहण की कोथली पे होवै सै के? मेरे चाहे किम्मे ना दो, पर मेरे कारण खुद का घर बांटण की जरूरत ना सै। बाबू, उन्नै कह दिए, मेरे क्यां की कमी ना सै अर कुछ लेके आण की जरूरत ना सै। बस प्यार तै आके सर पै हाथ धर देंगे ना, वो ही बहुत सै मेरे खातर। बेटी, और तो के बताऊं तन्नै, या तो तेरी ताई निर्मला आ गई अर उसने पैसे दिए, जब तेरी कोथली लेके आया सूं, नहीं मेरी तो आज गाम में घणी बेइज्जती हो रही थी। माड़ा मन ना करे बाबू, अपना ही सिक्का खोटा सै, किसने दोष दे दिया? वो तो शुक्र सै बाबू, तू कुकरे करके आ गया अर मेरी लाज तो बचा ली तन्नै आज। पर उस मैं भगवान तै विनती करूँ सूं, अक कदे भी किसे बाहण नै इसा दिन ना दिखाइयो, अक उसके भाई उसकी कोथली पे न्यू घर बांटण नै तैयार हो जाए। इस तै आच्छी तो भगवान भाई देणा ही छोड़ दे तो ठीक। बस मेरी लाडो, तू न्यू मत ना करे, मैं रहा। राम राम दोस्तों। दोस्तों, आपने म्हारी या प्यारी सी भाण भाई का रिश्ता जो वीडियो देखी, वीडियो कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक करना, कमेंट करना, वीडियो को शेयर करना और हाँ, चैनल सब्सक्राइब करा करो, बेल आइकन प्रेस करा करो। हाँ, दोस्तों, शेयर का जोटा दबा के मार दिया करो भाई। दोस्तों। मैं भी थमनै आड़ै मिलता रहूंगा। हाँ, तो आपके सपोर्ट की बहुत जरूरत है हमने। दोस्तों, इस स्टोरी में हमने एक छोटी सी कॉमन सी बात दिखाई है। आजकल है ना, जिस तरह रिश्ते फैला तो बहुत ल्या, दूर तक रिश्तेदारी के हाथ घाल ल्या, हाँ, उड़ै भी जावां, नू जावां, लेकिन मर्यादा में रह के अगर हम रिश्ते निभावां और जिस रिश्ते ने जड़ै जरूरत है ना, जिस तरह आपने वीडियो में देखा, सालियां तक की कोथली जा है पर भाण की कोन जांदी, तो जिस रिश्ते की जड़ै जरूरत हो ना, अगर वह ढंग तै निभा लेंगे ना, तो उसतै अच्छी बात नहीं होती। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।